म्हारी जानकारी में आई कि भाई तने अपनी नस काट ली, ऐसी नौबत क्यों आई? नस भी काट ली जी, मैं तो पागल हो गया जमा ही, पागल का हो गया था, मैंने तो नस भी काट ली थी अपनी बागी। इतना कुछ हो लिया, क्या इब भी तू घर बसाणे का तेरा जी करे है इसके गेले? तो तू अपना मेडिकल करवाने ने तैयार है भाई, कि भाई किसे ढाल का भुक्की, स्मैक, चिट्टा, गांजा, अफीम, चरस, कुछ भी? करा लो जी। तो भाई, इंग्लैंड की लव स्टोरी जिसने कि हाबड़ी के इस परिवार को पूरी तरह से बर्बाद कर दिया। परिवार का दावा है कि इसी बहू घर में आई जिसने कि दिन में तारे दिखा दिए। फिलहाल तो हम देख सको हो तस्वीरें, माँ के चेहरे के ऊपर मायूसी है और जो पिता है उसकी लकीरें तो हम देख सको हो किस तरह से जो मस्तक की जो लकीरें हैं, चिंता की जो लकीरें हैं, वो देख सको हो। और रजत जो खुद म्हारे गेला लाइव जुड़ गया है, जिस पर पूछांगे खुद की आप बीती, अक भाई यू मामला बण्या के था आखिर। रजत। हेलो, राम राम जी। हाँ, राम राम भाई। रजत, ये पूरा मामला के था, संक्षेप में बता भाई, यू पूरा किस तरह से संपर्क में आया तू और किस तरह की ये बर्बादी की तस्वीरें कैसे बनी? जी, स्टार्टिंग में मेरे चाचा लुआई थी, निकिता। हाँ, उसके बाद मेरे चाचा ना घर रुका ली, मैंने घर ले रहा था रेंट पर। ठीक है। हाँ, तो उठा रहने लग गई थी, फिर उठा बात बूत लग गई थी करन। तो उठा फिर अपना मेरे साथ रिलेशनशिप में रहने लग गई थी यार। ठीक है। 4 महीने रही, ब्याह था पहला। फिर बात करते करते फिर चाचे ने बात करी घरां, फिर न्यू इन्ना भी करी आपस में, ब्याह की बात हो गई। ठीक है। हाँ, फीस वगैरह की होगी भाई, पूरा फीस भरनी, तने यू करना, यू करना, सारा ब्याह का खर्चा करना। मैं चल कोई नहीं, मैं कर लूंगा मैं। क्योंकि या तो काम कुम पर जाए को नहीं करे थी। अच्छा। ना इसने मिल्या कदी। हाँ। तो रजत, इसमें एक बड़ा सवाल ये उठा है कि घूम फिर के तेरे ऊपर जो आरोप लगे हैं लड़की पक्ष की तरफ से, वह न्यू कहें कि भाई कई ढाल के नशे करे है रजत। देखो जी, ऐसा इब न्यू कहना में तो के बेरा कौन दुनिया के कहेगी, मेरे बारे में पता कर लियो। पता कर लियो, मेरे बारे में पता कर लियो, मैं कैसा हूँ। ड्रिंक वगैरह कभी कभार वो भी पहला करे करूँ था। अच्छा। ब्याह तो बाद मैंने वो भी छोड़ दिया सारा कुछ। तो तू अपना मेडिकल करवाने ने तैयार है भाई, कि भाई किसे ढाल का भुक्की, स्मैक, चिट्टा, गांजा, अफीम, चरस, कुछ भी? करा लो जी। पक्की बात है? ना, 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 जद मर्जी मेडिकल करा लो जी। अच्छा। हाँ जी। क्योंकि लड़की पक्ष की तरफ से ये आरोप है कि भाई लड़का नशे करे कई ढाल के। नहीं जी, नहीं, मेरा मेडिकल करा लो, रिपोर्ट मैं भेज दूँ उरते। अच्छा। मेडिकल कराएगा। तो फिर ये बात बिगड़नी शुरू कित तै हुई भाई? बिगड़नी पता, उरा जद या फेल हो गई थी, बाकी मैंने उरा सारा कुछ कर दिया था। फिर या मेरे तो दोबारा बोली न्यू, मैं दोबारा आऊंगी, दोबारा वीजा लेकर आऊंगी मैं स्टडी का। मैं दोबारा न्यू तो पैसे पूसे सारा कुछ भर दिए। ठीक है। मैं चल कोई नहीं, मैं दोबारा फिर भर दूं, मैंने दोबारा फिर उरा इसकी बंद रही करी तुरा। सारे मेरी पेमेंट कैश में जा रही थी, क्योंकि मैं उरा दो नंबर में। सारा कुछ मैं उससे दे दे करूँ तो कैश, वो अपने अकाउंट में पाएगा, फिर पाएगा जी सारा को। अच्छा। हाँ, इस बात में मेरे चाचे ने पता, चाचे से पूछ लियो आप। तो ये मतलब वहाँ की जो इंग्लैंड की जो करेंसी थी पाउंड, वो सारा उसी में लेन देन होया करता? मैं इसकी बाण के हाथ में दे दे करूँ था। अच्छा, तो भाई तू फिर इतना फीस भी बेकार था, दोबारा फिर भर दी। न्यू बता मने इसकी तू बाण बिना। हाँ जी। रजत भाई, ये बता, टोटल टूम ठिकरी और जो ट्रांजैक्शन है, इब तक का लगभग कितना खर्चा या कितनी जो पेमेंट है वो तू इनको दे चुका है? निकल लिया जी, मैं कम से कम करोड़ में काट दिया ना। करोड़ में को? अरे उरान की जमीन भी बिकवा दी तारी? सारा कुछ, सारा कुछ। तो फिर तू भाई बीच में अलर्ट कोनी होया कि भाई इतना कुछ नुकसान होने लग रहा है, तू करेगा गिला गिला? सिंभलिया कोनी तू? पता नहीं जी, बस मेरा पता नहीं के हो रहा था, के नहीं, मैं तो घरा भी नहीं बात करे हूँ तो अपने महीना महीना। तो ऐसी नौबत क्यों आई भाई? देखो, एक दुखद चीज जो हमारी जानकारी में आई कि भाई तने अपनी नस काट ली, ऐसी नौबत क्यों आई? नस भी काट ली जी, मैं तो पागल हो गया जमा ही, पागल का हो गया था, मैंने तो नस भी काट ली थी अपनी बागी। नहीं, किस वजह से होया तू पागल? पता नहीं, मैंने पता ही नहीं लगा के हो रहा था, के नहीं मेरे को जिंदगी में। हाँ जी। इब ठीक है भाई? बस इब ठीक हूँ मैं। और वो तेरे अंकल को और ले लाइन पे भाई, जिन्होंने पेमेंट दी थी, तेरी साली तो ही पेमेंट दी थी जो, एक बार उसकी वेरीफाई कर ले हम। जोड़ो जी, लो मैं अंकल ना। जोड़ो। हेलो। हाँ जी, अशोक जी। हाँ जी भाई साहब, कैसे हो? बहुत बढ़िया, धर्मू बोल रहा। हाँ जी भाई साहब। हाँ, आप हमारे साथ ऑन कैमरा जुड़े हुए हो। तो ये जो रजत है, रजत की जो साली है, वो आपसे कितनी पेमेंट, कितनी बार लेके गई है? पेमेंट यो लेके गया मेरे को रजत गेला, इसकी घर आली थी। अच्छा। दोनों जने पे 5000 इन अकाउंट में पाए ही, फीस भरी ही। अच्छा। ते यू 8, 14 से टोटल, बाकी you cash लेके गया था ब्याह ते पहला मेरे पे ते। अच्छा। तो ये भारतीय करेंसी के हिसाब से कितनी पेमेंट आपके जरिए गई है उधर? यो हो गया 14-15 लाख रुपया लाओ तो। अच्छा, 14-15 लाख रुपए यूनिवर्सिटी फीस के नाम पर लिए गए आपसे? हाँ जी। चलो ठीक है अशोक जी, एक बार रजत ने दो। रजत। हाँ जी। रजत, ये बताओ, जब ये तेरे संपर्क में आई लड़की, तो कितने दिन तक तो या तेरे गेल्या ठीक रही, कितने दिन तक फिर तने लिव इन रिलेशनशिप में रही तेरे गेल्या, और कितने दिन के बाद फिर शादी करी? महीने मेरे गेल्या लिविंग में रही जी या, उसके बाद ब्याह करे मैंने उरा। तो शादी के पहले में और शादी के बाद में बिहेव में कितना के बदलाव आया? शादी बाद में कोई बदलाव नहीं था, उरा ठीक थी मेरे गेल्या। अच्छा। सारा कुछ सही था। जब या बग्गी नहीं, पूरा मैंने फीस वगैरह सारा कुछ भर दिया। मैंने पता लग गया बाद में इसकी बाहर ना था इंडिया, उरा ब्याह कराया, उन्हें कनाडा जाना था। अच्छा। उसने जो सी फीस मैंने भरी थी, उसके बाहर के हाथ में दी थी, 10,000 पाउंड उरा मौके पर दोबारा भरी थी। हाँ। उन्हें वो कढ़वा के अपने बाप के अकाउंट में पा दी, मेरे तै भी ना बतायो। अच्छा, यूनिवर्सिटी से रिफंड करवा ली? हाँ, मेरे तो कुछ नहीं इस बारे में बात हुई। भाई, मेरा वीजा नहीं लगा, यूं नहीं होया। ये कंफर्म है, पक्का है कि भाई वो पेमेंट रिफंड करवा ली ने? पक्का जी, पक्का। अच्छा। वो तो पा दी नहीं, मैंने फिर मैंने फोन करा, पूछा, "भाई, तने फीस इंडिया क्यों भेजी है?" इन्हें मेरे तो पता या बात गई, न्यू कहा, "भाई, उर तै वीजा लगेगा, उर तै फीस तेरी न्यू कहा, उर तै भरनी पड़ेगी न्यू कहा।" माना, मैं, ठीक है, ओके, सही है। इन्ना कहते ये जवाब दे मेरे तो। फिर करदे, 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 करदे लड़ाई लग गए जान मेरे ना, ये हो गया, वो हो गया। मां चल ठीक है, कोई नहीं मां। तो रजत भाई, बात मौके की, जद इसकी बाण भी गई, और तब 2000 पाउंड लेकर जा रही थी वह। अच्छा। तो लोन चक्का जो कार्ड पा, और 2000 पाउंड ही मैंने पे करे उसके। ये पे करे हैं? हाँ, इब नहीं, जद ही करे। हाँ, जब। हाँ, 20 दिन बाद। तो रजत, मैं ना 1000 पाउंड कैश दे रहे एक छोरे था, उस छोरे का नंबर दे दे किसी के ना, और 1000 पाउंड मैंने अकाउंट में रहे। तो इतने पीसे तेरे धोरै में कितने भाई, के काम करया करे तू उड़े? मैं रूफिंग काम करूँ जी, 150 पाउंड मेरी पर डे दिहाड़ी आ। अच्छा, उसमें इंग्लैंड में? हाँ जी, हाँ जी, इंग्लैंड में। तो दिन रात काम करे? दिन रात नहीं काम करता जी, मैं 8 घंटे काम करूँ, मैंने फुल काम आवा सारा। अच्छा। A to Z। हाँ जी। तो इब न्यू बता रजत, इतना कुछ हो लिया, क्या इब भी तो घर बसाने का तेरा जी करे है इसके गेले? नहीं जी, नहीं। इब नहीं जी करता? मेरा जद मैं इतने में ना लिकड़ लिया, इन्हें फिर भी नहीं मेरे बारे में सोचा। इब कड़ा घर बसाना था, ये तो फ्रॉड करे था मेरे गेला। सीधा सीधा। के लागत ना, पूरा प्लानिंग का पार्ट था यू या फिर अणधोखा होया? प्लानिंग का काम था यू, बस मैंने तो इंसाफ चाहिए। मैंने पैसा नहीं चाहिए, मैंने कुछ नहीं चाहिए, मैंने इंसाफ चाहिए बस। चलो ठीक है रजत भाई। तो भाई रजत ने जो है अपनी आप बीती बताई है कि भाई किस तरह से एक लड़की संपर्क में आई और किस तरह से फिर उसके गेल लिव इन रिलेशन में रही और फिर परिवारों की सहमति से शादी हुई और शादी के बाद परिवार का कहना है कि पूरी तरह बर्बादी हुई। तो हमने के लागे है, कमेंट सेक्शन में अपनी राय जरूर लिख दियो। और भाई फिर कहूँगा, या वीडियो घूम फिर कर दूसरे पक्ष तक जाओगी और वह हमारे से संपर्क करें और वह भी अपना पक्ष जो है वो रख सके हैं। हमारे मोबाइल नंबर हैं 9349200777, इस नंबर पर संपर्क करके वो अपना पक्ष रख सके हैं। कर दो वीडियो ने शेयर। मैं हूँ थारा देसी पत्रकार धर्मू।